नाज़रीन, बुलेटिन जी शुरुआत में तव्हांखे ख़बर ॾियूं। सुप्रीम कोर्ट में मुल्क जी आइनी सूरत हाल बाबति पाण मुरादे नोटिस जी ॿुधणी थी आहे। तव्हांखे अपडेट कंदा हलूं। ब्रेकिंग न्यूज़ आहे। पीपी जे वकील रज़ा रब्बानी दलील ॾींदे चयो आहे त बेइतमादी रिथ अचण बैदि स्पीकर वटि वोटिंग खां सवाइ रिथ रद्द करण जो इख्तियार न आहे। चीफ जस्टिस उमर अता बंदियाल रिमार्क्स न आहिनि त अदालत रियासती ऐं परॾेही पॉलिसी जे मामलनि में मुदाख़लत नथी करे सघे। अदालत पॉलिसी मामलनि जी जांच नथी पवणु चाहे। राब्तो कयो आहे इस्लामाबाद में सुभान ख़ुसूसन सुभान आगाह कजो। सुप्रीम कोर्ट में हिन वक्त बि ॿुधणी जारी आहे, छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, स्पीकर पारां जेको आहे त रूलिंग वारे जेको फैसले खां पोइ जेको आहे पाण मुरादो जेको नोटिस वरितो सुप्रीम कोर्ट, उन केस जी जेका ॿुधणी आहे उहा जारी आहे। मुस्लिम लीग नून जो जेको वकील आहे मखदूम अली खान, उन जा बि जेके दलील आहिनि उहे मुकमल थी विया आहिनि। उन पंहिंजी दलील में इहो वादे चयो आहे त स्पीकर जेको आहे त ॻणप खां सवाइ इजलास मुलतवी न पियो करे सघे ऐं स्पीकर गैर क़ानूनी तरीक़े सां जेको आहे त रूलिंग ॾिनी आहे, जेका रूलिंग ख़तमु कई वई। उन खां पहिरियां जॾहिं जेको आहे रज़ा रब्बानी जेको पाकिस्तान पीपल्स पार्टी जो वकील आहे, उन पंहिंजा जेका तफ़सीली दलील ॾिना हुया, उन दलीलनि जी जेको आहे त चीफ जस्टिस पारां बि तारीफ़ कई वई ऐं चयो वियो त तव्हांजा जेका दलील आहिनि उहे बहितर आहिनि। उनमें उन वादे तरीक़े सां चयो आहे त स्पीकर जॾहिं अदम इत्माई रिथ जमा थी, कंहिं बि क़िस्म जो इतराज़ न वारियो वियो ऐं उन खां अलावा जेके 31 मार्च ते जेको इजलास तलब कयो वियो, उन में शहबाज शरीफ़ खे ॻाल्हाइणो हुयो, शहबाज शरीफ़ खे ॻाल्हाइण जो मौक़ो न ॾिनो वियो, तॾहिं बि जेको आहे उन ख़त जो समेत कंहिं बि साथी जो ज़िक्र न कयो वियो ऐं उन खां पोइ अचानक जेको आहे त हिकु रूलिंग ज़रिए जेको आहे सॼी अदम इत्माई जेका तहरीक आहे उनखे ख़तमु कयो वियो आहे, जेको गैर क़ानूनी आहे। उन जेको आहे चीफ जस्टिस खां इहो मुतालबो कयो त हिन ते जेको आहे त स्टे ॾिनो वञे ऐं मुख़्तसर जेको फ़ैसिलो आहे अॼु जो अॼु जारी कयो वञे। जंहिंमें चीफ जस्टिस चयो त अगरि जेके वकीलनि जा जेके मुख़्तलिफ़ तनज़ीमनि पार्टियुनि जा जेके वकील आहिनि, अगरि उन जा दलील मुकमल थींदा त असां फ़ैसिलो ॾेई सघंदासीं ऐं फ़ैसिलो ॾींदासीं। ऐं जेको आहे उन खां पहिरियां जी इजलास शुरू थियो हो त तहरीक इंसाफ़ जेकी लेडी वकील हुई उन बि इहो जेको आहे मुतालबो कयो, जेको इन्वेस्टर आहे उनखे घुराए, उन खां पुछणो कयो जंहिंजे चीफ जस्टिस पारां उनखे चयो वियो त तव्हांखे कानून जी ख़बर न आहे, तंहिंजे करे तव्हां वेही रहो। जेका ॿुधणी आहे उहा कुझु देरि लाइ मुख़्तसर मुलतवी थी हुई, पर हिन हिकु भेरो ॿीहर जेका उहा ॿुधणी आहे उहा वरी जारी आहे। उन सां गॾोगॾु जेका जेको सुप्रीम कोर्ट आहे उते जेके तमामु जेके साथी जमातनि जा जेका वकील आहिनि, जेके अॻवान आहिनि, उहे बि मौजूदु आहिनि। कुझु देरि पहिरियां जेको आहे पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जेको आहे त हामिन ऐं मुस्लिम लीग नून जे हामिन में ॿाहिरि जिते जेको मीडिया जी डाइस ठहियल आहे उते हिक ॿिए सां छिकताण वटि सुतियाल बि पैदा थी, पर जेका ॿुधणी आहे उहा हिन वक़्तु जारी आहे। जी, महिरबानी मुंहिंजी आगाह करण लाइ।